وهو الشهر الذي فرضت صيامه علي وهو شهر رمضان الذي أنزلت فيه القرآن. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि वस्सलातु अला अहलिहा अम्मा बाद अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। मोमिननि जे तरफ़ां ही सवाल कयो थो वञे त रोज़ेदार जे लाइ छा अतर ऐं परफ्यूम इस्तेमालु करण सां रोज़ो बातिल थींदो आहे या रोज़ो मकरूह थींदो आहे? जवाब, अतर ऐं परफ्यूम जे इस्तेमाल सां न रोज़ो बातिल थिए थो ऐं न ई रोज़ो मकरूह थिए थो। अलबत्ता कुझु जड़ी बूटियूं अहिड़ियूं आहिनि जिन जी ख़ुशबू सिंघण सां रोज़ो मकरूह थींदो आहे, यानी उन जो सवाबु घटि थी थो वञे। उनखां बाद मोमिननि जे तरफ़ां ही सवाल कयो थो वञे, छा अहिड़ी का सूरत आहे जंहिं सूरत में इंसान पंहिंजे रोज़े खे ख़तमु करे? जवाब, अगरि को रोज़ोदार मुस्तहिब रोज़ो रखे, उन रोज़े जी हालत में हिन खे ॿियो को मोमिन मानी जी दावत ॾिए त हिन रोज़ेदार जे लाइ मुस्तहिब आहे त पंहिंजे रोज़े खे अफ़्तार करे। या ॿी सूरत, अगरि वाजिब रोज़ो आहे लेकिन इंसान हालत रोज़ा में उन जे मथां ज़ुफ़्तारी थी वियो आहे या एतिरी क़दर उनखे जान जो ख़तरो आहे, अगरि हीअ रोज़े खे अफ़्तार न कंदो त ही मरी सघे थो। इन सूरत में हीअ रोज़ेदार पंहिंजे रोज़े खे ख़तमु करे सघे थो। उनखां बाद सवाल कयो थो वञे, शाम जंहिं महिल असां मग़रिब जे टाइम अफ़्तारी कयूं था त पहिरियां नमाज़ पढ़ूं या पहिरियां अफ़्तारी कयूं, असांजे लाइ छा बहितर आहे? जवाब, बहितर इहो आहे त पहिरियां रोज़ेदार नमाज़ मग़रिब खे अंजाम ॾिए, उनखां बाद रोज़े खे अफ़्तार करे। लेकिन अगरि हिन खे बुख लॻी आहे ऐं हीअ मानी जो शौक़ु रखे थो या ॿियो को मोमिन मानी ते या दस्तरखान ते हिन रोज़ेदार जो इंतज़ारु पियो थो करे, त पोइ हिन रोज़ेदार जे लाइ बहितर इहो आहे त पहिरियां रोज़े खे अफ़्तार करे, लेकिन नमाज जे टाइम खे फ़ज़ीलत जे वक़्त में अंजाम ॾियणु उन जो सवाबु वधीक आहे। वस्सलामु अलैकुम।